शिव परमात्मा के लाडले मीठे, कोटों में कोई परम भाग्यशाली, जिन्होंने साधारण तन में आए हुए भगवान को पहचान लिया। भगवान के बने और भगवान को अपना बनाया। और जो अपना घर परिवार छोड़ के आए हैं, भगवान बाप की बातें सुनने के लिए, समझने के लिए और अपना भाग्य बनाने के लिए, सिर्फ आने पर राजी होके शिव भोला भगवान, भोला भी है जो भंडारी भी है। उसकी महिमा तो शेष गणेश भी नहीं गा सकते, क्योंकि वो भी रचना है उसकी। रचता तो वो एक ही है सारी सृष्टि का। जब तक वो नहीं आया था, तब तक हम झूठ मूठ भक्ति में उसको पुकारते थे, झूठ मूठ, क्योंकि सही पता नहीं था, क्योंकि उसके बिना कोई उसका पता दे ही नहीं सकता, कभी भी नहीं दे सकता। क्योंकि उससे बड़ा कोई नहीं, उसके बराबर कोई नहीं। किसी का पता या तो उसके बराबर वाला दे सके या उससे बड़ा। तो वो हाईएस्ट है, सबसे ऊंचा है, सबसे बड़ा है। और जैसा उसका नाम ही है शिव, कल्याणकारी है, सदा शिव। लेकिन उसके बारे में कोई भी नहीं जान सका, ना जान सकता। तो अब वो आया है, अब आया है और हम उससे, आप भी बहुत सारे मिले। तो वो अपने बारे में अपना यथार्थ परिचय, यानी सही परिचय, अब वो खुद दे रहा है। हमारे बारे में भी हम नहीं जानते थे, हमारे बारे में भी वो बता रहा है। क्यों, बाप है ना, तो बाप बच्चों के बारे में तो बता ही सके, माँ बाप तो जानते ही। और इससे अतिरिक्त ये सृष्टि चक्र, संसार का ये चक्र कैसे घूमता है, उसका भी सारा भेद वो बताता है। तो ये वो बातें हैं जो कोई नहीं जानता, और उसके सही ना जानने के कारण तो दुखी हम होते रहे। हम कुछ न कुछ सहारा टटोलते रहे। क्यों, भूखा मरता क्या न करता, डूबता तिनके का सहारा तो पकड़ेगा। जिसने जो बता दिया, हमने न्यू नहीं, भाई तन्ने क्यूकर बेरा है? हमने कुछ भी सवाल नहीं करया किसे ते, ना किसे गुरु ते सवाल करया, ना बूझ आळे ते करया, और ना गली गली में हरेक भतेरी किमे पाया करे। किसे के गड़बड़ हो जाए, बाबा फलाणी ने पूछ लो भाई, उस पर ठेकेदारी हो जाए खामखा की, वा बता देगी, तू चौराहे आली की धोक मारिए, के फलाणी गुड़गांव में जाइए, के शेरां आली पास जाइए, के हनुमान का करिए, किमे सालासर जाइए, के श्याम जी के धोरे जाइए, ये इस ढाल के बता दे। उसकी मार्केट सी बनी रहे, पूछ हो ही जा, राम रमी मिली जा। ना बेरा किसे ने न्यू नहीं पूछा, तन्ने कड़े तै बेरा पाट्या? ना को गुरु पा पूछ सकता, इतनी हिम्मत है ना बची। अपने दुख में दुखी, कोई किमे बता दो। अर वो बताणे बताणे में वा लाग गल में घाल ली। किरा के घाल ली, एक तो पर ना पड़ी और किसे पूछ के न, और फिर डर और हो गया। अर कदे कोई सी का ना करे तू और बाळकां नै मार गेरे। भला करणा तो दूर, डर और बैठ गया। चौराहे आली का किमे ना करया तो कदे निषेध जा, सालासर ना गई तो किमे गड़बड़ हो जा। इन सारयां का किमे न किमे करदे रहे। अर सारे अटपटे। को माई तो न्यू कहेगी ना, कढ़ाई करवाऊंगी मैं तो। वा इसी चटोरी, हलवा बिना किमे खा ना। कोई इसी भी है, कोई बात नहीं, तेरा ब्योंत ना हो तो गुड़ भुगड़े भतेरे मन्नै तो। इसे भी है। कोई चावल रंधवाओगी, कोई किमे करवाओगी। हनुमान चूरमा बिना माने ना। तो ये देवत्यां के करदी करदी पांख पाटगी। कदे कोई सी का दिन आ जा, कदे कोई सी का आ जा, कदे कोई सी का आ जा। देवता देश बना के बना रखे, तो मुश्किल नहीं होगी गिरस्ती नै? एक कुणबा तो भी देवत्यां का पालना, एक कुणबा जो उसने जाम रख्या। कि मैं तो ब्याही गई जब आए, पा गए थे आगे, सासू, सुसरे, जेठ, देवर, ये तो पा ही गए, वह भी अटपटे। कोई राबड़ी बनवाओगा, कोई खिचड़ी बनवाओगा, कोई किमे। नंद का डठोरा न्यारा, एक हो कुणबा, अर जामे होड़ वो किसे के बस के नहीं। उन तै तो धीरे धीरे माँ बाप सारे बोलचाल बंद हो रही है। एक दफा पूछ के देख लिया कि मेरे सीधे है ना, के बोले फिर उनने? क्यों? रोटी खाण आओगे और रोज बाहर कौन खुआवे? कड़े था भाई? बोले आड़े था। जवाब बस नपे तो ले, खांदा है फिर चल दे, कित जा भाई? आड़े सूं। न्यू नहीं के डांगर के जोड़ा घालण की कह दे उसने। यू हाल हो लिया म्हारा, उनका भी कर दे, उनका भी कर दे, पर पार पड़ी नहीं, चुप होणा पड़्या। आजकल घणखरे बाप तो चुप सैं, माँ भी होण लागी। थोड़े दिन पहले वो तो बोल पड़े थी, क्यों वो बेचारी बिना किसे स्वार्थ धंधा लागी रे वारी ते। बाबू फिर भी ले बोला, कदे न कदे कह दे, आगे धर ले भाई। पर उसकी भी टाल हो ली, अपने कासण आपे मांजे। बड़ा कठिन काम आ गया। लेकिन इन सब का करदी करदी, दोनों कुणब्यां का, देवतां आले कुणबा का भी करदे रहे, डरदे करदे रहे, होया कुछ नहीं। भला तो होया नहीं, डर और हो गया, कदे बुरा ना कर दें ये। घर के तो करें ही थे। तो इसी नौबत आ गई कि इस जीने तै तो मरना ही अच्छा। घणखरे फांसी खाण लाग गए, गोली खाण लाग गए, खाण की चीज टोली, बढ़िया बढ़िया गई। बढ़िया मिठाई तो जनेत में भी ना खांदे, ये खाओ हैं, फांसी खा लो, गोली खा लो। ये कलयुग की खाण की चीज होगी। फिर हाथ खड़े कर दिए, हे भगवान, जै तू किते सै तो आ जा, किते सै तो। इसका मतलब शक हो लिया, भगवान पे भी शक हो लिया। किरा सै किरा ना, उए लोग, और धीरे धीरे शक हो लिया। जब हम तो जन्म के बामण सां, धीरे धीरे मौस में भी नौंदा ना आंदा कोई। इतना शक हो लिया कि ये खामखा फ्री में खीर खा जा। शक हो लिया, भगवान पे भी हो लिया, तो उसका नाम लेणिया पे भी हो लिया। इब तो सब कोई भगवान तो दिखदा नहीं ना, उसके गैल पड़ रहे, बामणा गैल पड़ रहे। उननै नहीं देख के राजी, अक इननै नाश करया। ज्यूकर घरां बाळक नै जब माँ बोल दे, तो न्यू कहे, तन्नै तो नाश करया। बाबू बोल दे, उसनै कह दे, तन्नै के करया? को किला खरीद्या है? सारी उम्र मुँह रोटी टुके में लाग्या रहा, पेट पेट के लाग्या रहा, न्यू नहीं प्रॉपर्टी बनाऊं किमे, म्हारे खातिर के छोड़ के मरेगा? यू सवाल है, तन्नै करया के? तो भगवान नै सारा जाप्ता बांध आन दिए। डर भी लागे था, न्यू कहवां भगवान आ रहा है, चलो फेट लो, मौज हो जाए। डर लागे, अक हमने तो इतने पाप कर रखे हैं, जांदी काटेगा। डर लागे। सहजे हां नी भरे। लेकिन जो गया, उसने सोचा तो उलट बात पाई। इसा प्यारा पाया भगवान तो, इसा कदे देख्या न सुण्या, धरती पे कोनी इसा प्यारा। कसूता, कती नहीं पूछी तने गैल ने के करके आ रहा, कती एक बात भी नहीं पूछी। प्यारे प्यार में आंख्यां के बट सारे दर्द काढ़ दिए। जो गए हैं उन्हें बेरा है ना, स्यामी बैठ दिए, देख दिए, समझ में नहीं आवे ये आंसू क्यों नहीं रुकदे। कई बार आदमी के भीतर दर्द भरया हो अर प्यारा आदमी दिख दिए, बरलदे सी आवे। सबके खातिर नहीं आवे, दुश्मन आ जा तो कोनी रोवे आदमी, प्यारा आवेगा जब रो पड़े, जब कोनी डाट्या जा। या आप सबका दुनियादारी में भी अनुभव है। तो उस भगवान बाप के स्यामी जांदी या घटना आपे हो जाए। आप रोको तो भी ना रुके। पड़ोसी धोरै आले तो भी सोचे कि दे इसने दिख जाए, इसके के हो रहा। ना लकोया लोके यू काम ना रोके रुके। वो तो उड़े तो उल्टे आवे, जिब बेरा पड़े कितना हल्का हो गया, मैं कितना भारी भारी आया था। देश बिना का बोझ सिर पे था पापां का, सारा ये हल्का कर दिया। तो भगवान एक है, सारी दुनिया उस पर मांगे है, जाणदा एक नहीं। तो मामूली चीज तो कोनी ना, एक है। और सब जिसने याद करें, सब जिस आगे झोली कर रहे हो, वो मामूली हो उसके। वो ई बार है। और नहीं तो वो आण ते पहल्या और भी के के करे हमने, कितने तो मंदिर बनाए, कितना खर्चा लागे मंदिर का। एकला आदमी तो कोई ये बिरले बिरले इसे इसे बना सके ना, तो चंदा करके बनावांगा हम। कोई गाम खाली नहीं। किमे बड़ी बात है जब बने है ना, तो किसी का घर के तो सबके मरे हैं, किसी का मंदिर बन रहा है। ये चीज देखण की है। ये तो न्यू कोनी उमें बात मारे हैं। मंदिर कोई गिण सके है? भारत के गिण के दिखा दो कोई। और न्यू नहीं भाई, यो भारत आळा का है किमे ढकोसला है यो, के बना रहे हैं, पिंडी बना ले, दूसरे देशां में भी लिकड़ आवें, दबे लिकड़ आवें। तो यू खेल कोई उसा सत्संग नहीं है, यू सारी बात समझाण का एक भी आदमी देहधारी नहीं जाणे था। तो उसका खेल है यो। इब उसने बताया, मैं तो 5000 साल में एक के बर आऊं, थोड़े से दिन खातिर आऊं, 101 साल। और बताया उसने 5000 साल का चक्कर है ये। इब तई किसे ने बताया? कदे कोई न्यू कह दे, हाँ, हमारे गुरु जी भी न्यू बतावैं हैं। एक की भी, उनकी तो किताब लिख रहे हैं सारी, झूठ क्यूकर बोले, उनकी किताब में लिख रखे। एक ने भी नहीं बताया कि यो 5000 साल का चक्कर है। चक्कर तो है, सिर्फ इतना तो बेरा था, पर न्यू कोनी बेरा यू क्यूकर है चक्कर। शिव भगवान बताया, 5000 साल का चक्कर है, और न्यू का न्यू हूबहू रिपीट होगा। जब आप पिक्चर देखण जाओ ना, तो देखदे देखदे आखिर में एंड आ जाए, फिर शुरू हो जाएंगे नंबर। 3 घंटे की, तो हर 3 घंटे बाद फिर वो न्यूए आई जाएंगे, वो ये सीन फिर आई जाएंगे। न्यूए यू 5000 साल का चक्कर है, यू न्यूए घूमी जा। आज इब आपां सुणा हां, सुणावां, पूरे 5000 साल बाद न्यू का न्यू आओगा यू। कितना गजब का किसी बात होगी। और जो भगवान ते इब मिलेगा, वो ही मिलेगा, नया कोई नहीं कि इब कल मैं देखूंगा, या बात कोई नहीं, या कसूती चीज है। सारे कितने दुनिया के पंथ ज्ञान देख लो, सिर्फ ब्रह्मा कुमारीज में न्यू आओगा फिर से, फिर से, यानी जो पहला था। ये मोटी सी बात है, ये आ रहा है भगवान। और जिक्र भगवान का आण तै पहले भी चल रहा था, टूटा फूटा, झूठा झूठा।